Gurupyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Learn chanting Sanskrit sloka with ease. Today we will chant Dakshinamurti Stotram. Dakshinamurti is regarded to be the personification of the supreme or the ultimate awareness, understanding and knowledge. Dakshinamurti represents Shiva as a teacher of yoga, music and wisdom, offering an exposition of the Shastras. He is worshipped as the god of wisdom and meditation. Om Yo Brahmanam Vidadati Purvam Yo Vai Vedanscha Prahinoti Tasmai Tam Ha Deva Matma Buddhi Prakasham Mumushurvai Sharanamaham Prapadye. Om Yo Brahmanam Vidadati Purvam Yo Vai Vedanscha Prahinoti Tasmai Tam Ha Deva Matma Buddhi Prakasham Mumushurvai Sharanamaham Prapadye. Om Yo Brahmanam Vidadati Purvam Yo Vai Vedanscha Prahinoti Tasmai Tam Ha Deva Matma Buddhi Prakasham Mumushurvai Sharanamaham Prapadye. Om Mauna Vyakhya Prakatita Parabrahma Tattvam Yuvanam Varshishthante Vasadrushi Ganai Ravrutam Brahmanishtaihi Acharyendram Karakalita Chinmudra Mananda Murtim Swatma Ramam Mudita Vadanam Dakshina Murti Mide. Om Mauna Vyakhya Prakatita Parabrahma Tattvam Yuvanam Varshishthante Vasadrushi Ganai Ravrutam Brahmanishtaihi Acharyendram Karakalita Chinmudra Mananda Murtim Swatma Ramam Mudita Vadanam Dakshina Murti Mide. Om Mauna Vyakhya Prakatita Parabrahma Tattvam Yuvanam Varshishthante Vasadrushi Ganai Ravrutam Brahmanishtaihi Acharyendram Karakalita Chinmudra Manandamurtim Swatma Ramam Mudita Vadanam Dakshina Murtimide. Vata Vitapi Samipe Bhumi Bhage Nishannam Sakala Muni Jananam Jnanada Tara Marat Tribhuvana Guru Misam Dakshina Murti Devam Janana Marana Dukkacheda Daksham Namami. Vata Vitapi Samipe Bhumi Bhage Nishannam Sakala Muni Jananam Jnanada Tara Marat Tribhuvana Guru Misam Dakshina Murti Devam Janana
मरण दुःखच्छेद दक्षं नमामि। वटविटपि समीपे भूमिभागे निषन्नं सकलमुनिजनानां ज्ञानदातारमारात् त्रिभुवनगुरुमीशं दक्षिणामूर्तिदेवं जननमरणदुःखच्छेददक्षं नमामि। चित्रं वटतरोर्मूले रुद्धाः शिष्या गुरुर्युवा गुरोस्तु मौनं व्याख्यानं शिष्यास्तुच्छिन्न संशयाः। चित्रं वटतरोर्मूले रुद्धाः शिष्या गुरुर्युवा गुरोस्तु मौनं व्याख्यानं शिष्यास्तुच्छिन्न संशयाः। चित्रं वटतरोर्मूले रुद्धाः शिष्या गुरुर्युवा गुरोस्तु मौनं व्याख्यानं शिष्यास्तुच्छिन्न संशयाः। निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। ॐ नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। ॐ नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। ॐ नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। चिद्गणाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः। चिद्गणाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः। चिद्गणाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने
व्योमवद् व्याप्त देहाय दक्षिणामूर्तये नमः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। अंगुष्ठतर्जनी योग मुद्रा व्याजेन योगिनां शुद्ध्यर्थं ब्रह्म जीवैक्यं दर्शयन् योगता शिवः। अंगुष्ठतर्जनी योग मुद्रा व्याजेन योगिनां शुद्ध्यर्थं ब्रह्म जीवैक्यं दर्शयन् योगता शिवः। अंगुष्ठतर्जनीयोगमुद्रा व्याजेन योगिनां शुद्ध्यर्थं ब्रह्मजीवैक्यं दर्शयन् योगता शिवः। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव दक्षिणामूर्ति नमोऽस्तु ते। विसर्गबिन्दु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व दक्षिणामूर्ति। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष दक्षिणामूर्ति। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव दक्षिणामूर्ति नमोऽस्तु ते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व दक्षिणामूर्ति। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष दक्षिणामूर्ति। Let's chant together Hare Krishna Mahamantra 3 times for the welfare of all living beings. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare. Hope you could follow along with me in chanting this sloka more in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.